शोक संदेश एम चिआ बेद्दा लगदम। सचमुच बक्सी पद्दा की धरती नू इन्ना धर्मेसिन सारना एड़पा शाखा नंबर 8 की धर्म आयो सुनीता नम्है मझिन ती इन्ना चइल केरा, बड़ा दुख की बात रई। नम्है समाज की बहुत बड़ा क्षति मंजकी रई। चाला, जय चाला, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरना, जय चाला, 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 जय सरना, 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 जय चाला, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरना, जय चाला, जय चाला, जय चाला, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। पड़हा सरकार जागरी उराँव रअस, आस बरचका रअस, आसिन थोड़ा सा ना बओन कि नीन थोड़ा सा ना अपना परिचय तेंगर की संदेश चिआ कि नम्है इन्ना कुँड़ुख़ समाज नू जो मरकी मनी आ बेड़ा नू नमा गे एकासे एकासे ध्यान चिअना चाहिए ताकि नम्है इन्ना व्यवस्थित और नाम जो अंतिम विदाई आद भी आखिरी तरह दव नना तेंगा। दा इन्ना नम्है ई बक्सी डिप्पा बक्सी पद्दा। बक्सी मौजा नू नम्है इन्ना नम्है धर्म आयो गही रूपे नम्है सारना एड़पा शाखा नंबर 8 गही देखभाल ननू, नम्है समाजन उल्ला माखा ख़ोंड़ू, नम्है मझी नू इन्ना सुनीता धरम आयो नम्है मझी ती इन्ना ख़ेख़ेल राजी नू अम्बर की मेर्खा राजी केरा। अदी गही अंतिम संस्कार नू इन्ना नाम होरमत ई बग्गे आलत जुमरकत। तो नंगा गे विशेष ध्यान चिअना गही जरूरत रई कि नम्है धरम गही नलख नन्नर, नम्है धरम खतरी, समाज खतरी बेड़ा चिअनर, आर गने नमा गे संगे खड़ा मन्ना गही जरूरत रई, आर गही परिवार गे दुख गही बेड़ा नू संगे चिअना गही जरूरत हिके। और विशेषकर नाम मसड़ा बरदत, नम्है मसड़ा इन्ना पवित्र मंजकी रई, इन्ना नाम पवित्र स्थल बरचकरदत, औंगे नेकिम भी जूता चप्पल अत्तर की बरचकादत, भूल चूक के, तो आर तरकुटी ननोत चिओत और बिनती प्रार्थना ननर की नम्है इन्ना धरम गही नलख ननू सुनीता धरम आयोन नम्है मझी ती बिदाई चिओत। अदी गे नाम इन्ना बेड़ा चिच्चकरदत, तो हड़बड़ना मल्ला, तरकुटी ती होरमत जेतना भी इन्ना बरचकादत, अपन अपन जेतना भी इन्ना नेग नियम इन्ना नम्है सुनीता आयो गे बेड़ा चिच्चकरदत, एन्ने नमा गे समझरना रई। और शांति ती अदिन बिदा ननोत, बिदा ननन ती पहिले जे भी मनो समाज गे अज्जु ती बिनती प्रार्थना और ये बिनती जो भी प्रवचन मनो अदिन अमल नन्ना गही जरूरत रई नमा गे। इन्ना नम्है समाज आगे मा बढ़ना गही कारण रई नाम छिनिर बिनिर मंदत, से चलते नमा गे इदिन विशेष ध्यान चिअना गही जरूरत रई। और इन्ना बहुत सारा चीज एरा गे ख़क्खरआ लगी। नम्है पुरखर गही बाचका रई, जाय कोस ताय दोस मनी, विधि विधान थोड़ा थोड़ा चेंज मनी, लेकिन नाम कुँड़ुख़ समाज ता हिकदत, नम्है नेग अमदम मनो, भले आगे पीछे मनी, लेकिन नेग अमदम मनो, से ले हड़बड़ना गही हूँ जरूरत मल्ली। नमा गे इन्ना बेड़ा चिअना रई सुनीता धरम आयो गे, और अदी गने इन्ना जेतना भी नाम इसन खड़ा मंजकत, नम्है आयो गही नामे ती, और आरिन भी बहुत इन्ना एन धन्यवाद चिआ चाहोन कि नम्है समाज खतरी नलख ननू सुनीता धरम आयो गे बेड़ा चिच्चकर, औंगे नीम भी धन्यवाद गही पात्र रअदर, काहे कि इन्ना समाज नू बहुत कम आलर गे बेड़ा ख़क्खरई बअर की सोचनर, लेकिन इन्ना दव नलख ननोय तो सचमुच नू एकअम कोहा नलख रओ अदिन हूँ अम्बर की बेड़ा ख़क्खरई और मनी, से ले बढ़िया से नमा गे इन्ना बिदाई ननोत। नम्है सुनीता धरम आयो, सारना एड़पा शाखा नंबर 8, जतई दिन भी रहचा अदी गने जे भी क्षमा नन्ना रई नमा गे, गलती सलती इन्द्रिम भी नंजा, बेस बेकार इन्द्रिम भी नंजा, लेकिन नमा गे समाज गही खतरी नंजा, अदी गही उर्मी, जितना भी गुना नंजा या अच्छा नंजा, अदिन अच्छा चीजन घोखना रई, गुना नंजा अदिन माफ नन्ना रई, और अदी गे परिवार गने आस गही जितना भी अदी गे परिवार नर गने संगे चिअना गही नम्है समाज गे जरूरत रई। इवंदम बअदन, एंग्है नामे जगरे उराँव हिके, एन समाज गही कीड़ा हिकदन, धरम गही कीड़ा हिकदन, औंगे एंगा गे खबर बरचा, सुनीता धरम आयो इन्ना नम्है मझी नू मल्ला, नम्है ख़ेख़ेल राजी नू अम्बर की मेर्खा राजी चला केरा, औंगे एम अदिन अंतिम बिदाई नू अदी गे तीन मुट्ठी ख़ज्जे और मला तो तीन टुकड़ा कंके चिअना खतरी एम इसन अंड़सकम। तो दय इवंदम बअदन और एंग्है कत्थन इसन मुंजदन और आशा नन्दन समाज गने कि दव सिखरना रई, दव नलख नन्ना रई, इवंदम बअर की मुंजदन कत्थन। सचमुच नमा गे सिखरना रई, नम्है अक्कु बहुत सारे त्रुटि रई, नम्है बहुत सारे कमी रई, अदिन तिंगिया सचमुच नमा गे चप्पल जूता गुट्ठिन हूँ नमा गे अत्तर के ई अड्डा नू मल बरना चाहिए। एरा कि नन्ना आलर एकासे अपन जो मसड़ा रई, अपना जो मतलब नमंडरना अड्डा रई या चिच्ची अड्डा रई, असन एकासे आर पवित्र उरनर, आइनम नमा गे उइना की जरूरत रई। बहुत दव लेखा संदेश निमके, और राम बाबू सर बहुत आसनी बहुत के नीम छोटा सा नीम संदेश है। इन्ना गेच्छा गेच्छा ती नम्है प्रार्थना सभा ता चाला आयंग आर बरचका रअनर। इन्ना तो होरमारिन जय धरम मा बओन, दुखे गही एन्ने बेड़ा रई। और इहेम बओन के इतिहास नू पहला मौका बक्सी पद्दा नू मंजा कि बहुत चाँड़े सरना गही एड़पा गही ऑर्गेनाइज नंजा शाखा नंबर 8 गही और पद्दा पद्दा नू जगबाना गही काम नंजकी रहचा। और एकसन भी कालकम असन खबर हूँ चिआ लगियर और बड़ा शौक ती ईद काला लगिया। इन्ना इदी की शायद बेंजा मंजका एंगा कन्फर्म मलकन, लेकिन आलर बअनर की लगभग 15 साल ने बअनर 17 साल। शायद लड़का की तंग्यो मंजा, शायद धर्मेस की ओहे कृपा रहचा होतई। शायद एम्है साथ में तो दुखे की जरूर रआ लगी कि एम्है ख़द्द ख़र्रानिन एमन अम्बर की काला लगी। लेकिन धर्मेस गुसन शायद सुनीता गही अड्डा शायद बढ़िया करम नंजा के, एन्देर नंजा के चाँड़े मेख़ा लगी। ईद निमा गे ओन्टा खुशी की भी बात रई, लेकिन दुखे की इसन बात रई कि नमन अम्बर की चइल काला लगी। और बहुत सारा एम्है समाज के प्रति चुहुट नना लगिया और प्रार्थना सभा गही ऑर्गेनाइज हूँ नना लगिया और संगे हूँ चिआ लगिया। और इन्ना बक्सी पद्दा नू शायद एंगा ख्याल तो इदी गे लेखा शायद ने हूँ मल्लर, शायद जहाँ तक उम्मीद रई कि बरने वाला उल्ला नू बरओ नीकिम बहुत अच्छी बात रई, लेकिन इन्ना, एक मिनट, इन्ना नम्है प्रार्थना सभा मनो, बिनती मनो, अनादि, अदी के बाद में प्रवचन मनो, अदी के बाद नू 1 मिनट के लिए मौन धारण मनो, अदी के बाद नू भजन मनो, अदी के बाद नू सब कुछ एरते हुए, बेड़न एरते हुए, फिर इदी की मइय्याँ नाम अपना अरगोत और इन्ना मेर्ख़ा राजी नू काला लगी, अदी खातिर होरमर तहे दिल से गोहरारोर की नाम अदी आयोन अड्डा चिआ नेका, पच्चो पचगिर, पुरखा पातिर, असन अड्डा चिआ नेका। इदिम बअर की एन इन्ना सराहबई धरती ती बरचका रअदन, एंगा गे नामे के राम उराँव, और इन्नम बअर के एन एंग्है बातन समाप्त नन्दन। तो कोई मंडी चिउनु बरनर, ई मझी नू अध्यक्ष साहेबस रअसुन, आसिन बोल सपनी संदेश चिआ। ई बक्सी पद्दा नू तमाम हिद्दे गेच्छा ता बरचका तमाम भाई बगरिन इन्ना ई आयो गही जे भी दुख तकलीफ इन्ना एम्हन अम्बियर की सौंसे राजी चइल केरा। इन्ना एका लेखे बहुत दुख तकलीफ मना हेलर केरी, जे कि नमन समाज गे बहुत ही दौले लेखा नलख नना लगिया। सुनीता आयो गही इन्ना बहुत ही समाज नू कमी महसूस मनो। एन्देरगे कि एकसन ही ई आयो गही जेकसन ही प्रोग्राम मना लगिया या एकसन भी दुख तकलीफ गही कत्था बरआ लगिया, असन बहुत चाँड़े ती चइल काला लगिया। ई आयो गही इस्ते बहुत ही धन्यवाद गही पात्र रई। और अइय्या मइय्याँ धर्मेस ईसिन बहुत दौले लेखे उइना नेका इन्दम बअदन। एंग्है नामे हके इंद्रजीत भगत, एंग्है पद्दा हके गितिलगढ़। तो जितना भी इन्ना धर्मेस नेरा चाला आयोन सारना एड़पा बंचकी रई, 30 ठो बंचकी रई। आ 30 ठोन ती सखा नंबर 1 गही सबसे कोहा धर्म आयो पिंकी रई। अदी गे गा सबसे ज्यादा दुख, एमा होरमा गे बहुत बहुत दुख मंजकी रई। अदिन बहुत छोटा सा संदेश है। पकड़ लो, पकड़ लो। किनार होवा, किनार होवा, किनार। किनार होवा। चुप रह, चुप रह, चुप रह। नहीं, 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 नहीं। देखे देवा, देखे देवा। तो इसमें का, इसमें भाई देख, देख, देख। देख, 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 देख। हाँ, तो इन्ना जितना भी बरचका रअदर, आयो बाबा, भाई बहिन, एन होरमारिन जितना भी बक्सी बरचका रअदर, हेद्दे गेच्छा ता अयंग बंग, भाई बहिन, आयो बाबा, इन्ना बहुत ही दुखा कत्था रई कि इन्ना नम्है जो धर्मेसिन सारना एड़पा सखा नंबर 8 गही धरम आयो इन्ना नम्है बीच नू मल्ला, मगर मानिम इन्ना जो नम्है अपना समाज ही प्रति इन्ना अपन धर्मन बछाबआ खातिर इन्ना टाइम चिआ लिया। तो इन्ना नाम दव कुन हेद्दे गेच्छा ती बरअर की नाम जितना भी संगे चिआ लक्करदम, नाम इन्ना धर्म आयो सुनीता गही जिया नू इदी गही आत्मा शांति के लिए नाम होरमम धर्मेस आयंग चाला गही नामे ननोन की प्रार्थना ननोन। और नाम बारी एंग्है कत्था। पानी दे। पानी दे। सरना एड़पा गही एक, सरना एड़पा गही दो, सरना एड़पा गही तीन और छह में। ई धर्म आयो होरमा गही बहुत दुख रई, एंगा गही खास कर विशेष कर बहुत ही दुख रई कि ई एंग्है बहुत बड़ा ताकत रहचा और ईर गही बदौलत में गोट्टा राजी नू धर्म नना लगी, नना लगी बीजा लिखा। तो बहुत ही निमा गे कुछ संदेश या तो सरना एड़पा शाखा नंबर 2 गही धर्म आयो शास्त्री। जय चाला, जय सरना, जय चाला आयो। एम होरमा इन्ना सुनीता आयो गही तकलीफ चिताय नू बरचका रअदम। माता गही धरती नू इन्ना पंचम हेद्दे गेच्छा ती होरमा मिलजुल के इदी गही आखिरी विदाई नू बरचका रअदम। जय चाला आयो, जय सद्धर्मे, धर्म आयो गही आत्मा शांति चिके, आत्मा बलना, भूल चूक क्षमा ननके, ईर गही परिवार नू मानसिक रूप से मजबूती चिके, एम अक्कुन होरमा प्रार्थना नना लगदम, निंग्है आशीर्वाद चिके और इदी गही आत्मन निंग्है खेड्ड मूली नू अड्डा चिके। तातेन गोड़ लग्गो होरमर। दगे जा होरमर, दोनों ख़ेक्खन जोड़ा, उर्बे छमके नना, जूता चप्पल अत्ता आचार। जय चाला, एम होरमम दोनों ख़ेक्खा दसो उंगलिन जोड़ार की प्रार्थना लगदम, सुनीता आयो गही आत्मन शांति चिके, शांति चिके, शांति चिके। जय चाला। सरना धर्मे। इन्ना नैगस गही अगुवाई नू होरमा हेद्दे गेच्छा ता कंचन सुनीता धर्म आयो सरना एड़पा शाखा नंबर 8 गही अंतिम बिदाई नू बरचका रअदम बरअर की एम हृदय से अर्जी नना लगदम। इदी गही जिया नू शांति, आत्मा निंग्है मूली नू स्थान चिके और मन नू शांति चिअर की एड़पन ता होरमारिन एकसानु रओ, एकअम रूप नू हमेशा आशीर्वाद चिते रओ। इन्ना निंग्है आशीर्वाद ए चाला आयो, एम होरमा चाल चिअर की होरमा अर्जी बिनती गोहार नना लगदम। इदी गही जीवन नू जो भी अख़ना बलना भूल चूक गलती क्षमा ननके और निंग्है मूली नू स्थान चिके और पुरखर गही बचवा आलर ती अर्जी नना लगदम। इदी दव से संगे ननके और निम्है होरमर गही आशीर्वाद इदी मइय्याँ रअना चाहिए। एम होरमर दव भाव से आखिरी बिदाई नू बरचका रअदम। एम्है अर्जिन मेनर की शांति, शांति, जीवन नू, जीवन नू भूल चूक क्षमा ननके चाला आयो सुनीता उराँव गही नामे ननर की एम प्रार्थना प्रवचन ननर की अक्कु भितरे हिरदन ती एम मौन ननर की एम अर्जी नना लगदम। सचमुच एम्है भितरे ता मौन ननर की अर्जी मेनके चाला आयो सत धर्मे और इदी गही आत्मन निंग्है खेड्डे नू आशीर्वाद चिके, निंग्है खेड्डे मूली नू उइके। देखो, होरमर ख़न्नन मिंख़ा, शांत मना काला। शांत मना काला, ख़न्नन मिंख़र की। एन घड़ी एरा लगी रअदन। जय धरती आयो। जय धरती आयो। हाथ जन गोड़ लगा। हाँ, एरा खुश नंगे चाला आयो भी।